चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। ये दे मोर बेटी के फोन आ गे। हेलो बेटी, काय करत हस? मैं कुछु नइ करत हंव दाई, काय करत हस तैं ह? का बतावंव बेटी, दिन भर काम बूता करके अब ये दे अभीच्चे बइठे हवं। अच्छा। दिन भर तैं करत हस त भैया भाभी मन काय करत हे दाई? का बतावंव बेटी, बेटा ला तो बस म कर ले हवय, जब ले आए हे तब ले। अब बइठ कहिथे त बइठथे, उठ कहिथे त उठथे, एकदम ओकर बस म होगे। आजकल के बहू मन तो बहुते बिगड़ गे हे। अब देख तू। A few moments later. जमाना बिगड़ गे हे बेटी, बेटा ह तो बस म होगे हे। अब काला बतावंव, बहू आवत हे, फोन ला काटंव। और अभी तो रुको। ए दे दाई चाय। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। बेटा कहाँ हे, बिहान के नइ दिखत हे? रुको जरा। तोर बेटा ल तो मैं अपन बस म करके रखे हंव दाई, नइ जानस? हाँ, भुला गे। अभी ते दीदी में बात करत रहे, बेटा ल बस म करके रखे कहिके। तोर बेटा मोर बस म हे। अब आए ना लाइन पे। ले लो टमाटर, ताजा टमाटर, गोल गोल टमाटर। टमाटर ले लावय नहीं मोला, मोर सास ह जा तहीं टमाटर लेबे कहिके भेजे हे। ले देथंव वही ह, मस्त टमाटर लुहूं, तहाँ देखही लाल लाल टमाटर, खुश हो जही। 50 के डेढ़ टमाटर भैया। ले ले। लाल लाल हे। टमाटर पूरा खराब हो गे हवय। टमाटर तो गिर के खराब हो गे भैया, 1 किलो चल तौल दे जल्दी कन। काय देखथस भैया, दे ना 1 किलो तौल, सास मोर खुश हो जही देखही तहाँ टमाटर ले। अउ का दंव, अही 50 रुपया के टमाटर हे, तेला कोन दे? हे भगवान, इही 50 रुपया टमाटर हे। मोर सास ह त मोर मार डरही। दे दे ना भैया, दे दे, तोर पाँव परत हंव भैया, दे दे। दे ना, दे दे ना। मारी डरही मोर सास ह, दे दे भैया, दे दे। 50 के नुकसान कर दे अउ 150 रुपया किलो चलत टमाटर के, अउ टमाटर मांगथे। टमाटर ले लो, टमाटर। चीटिंग करता है तू। लेकिन एक सेकंड। बहू, कहाँ मर गे बहू? अरे दाई आवत तइसे लगथे ददा। अब मैं सो रहा हूँ, जरूरत पड़े तो भी मुझे मत उठाना। खाना पीना कोन बनाही बहू? तैं आराम करत हस? दाई, आज भारी तबीयत खराब लगत दाई, उठे के मन नइ करत हे, न कहीं करे के मन करत हे। आज तहीं बना लेतेस कहत रहेंव खाना पीना ला। अभी बदला है भाई। रोज तैं अइसने बहाना करथस बहू, कुछ न कुछ तो लगते रही। सहीच के मोर तबीयत खराब लगत दाई, काबर बहाना मारहूं मैं ह? रोज बनाथंव, आज नइ बनाहूं। बात तो सही है। ले मैं जात हंव खाना ल बनाहूं, तैं अइसे भी सुते हवस, जा बनिहार मन मेर बइठे रहिबे, कमवाबे तहीं। ए ददा, मोर दांव हर तो मुही ल उल्टा पड़ गे। खेत के काम करहूं, घाम म त मैं बीमार पड़ जाहूं। कुछ तो करे लगही। मैं नइ करंव खेत उत के काम। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ये भगवान, क्या दाई, ए दाई, रुक तो। दाई, मोला आराम टाइप के लगत हवय। जा तैं खेत डहर, मैं घर के काम ला ना धीरे धीरे करत हंव। अच्छा। अब लगिस हे, उठ के भर भर दिन पहाड़ चढ़े नइ टूटय। बहुत बड़ा लड़चट हो बे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं?